तो का हाल बा भैया लोगिन। भोजपुरी के अश्लील गाना गावे वाली अंतरा सिंह प्रियंका से हम कह देवल चाहतनी कि तू अश्लील गाना गावल बंद कर। ठीक बा, तू एगो लेडीज हो, यही से तार इज्जत कइल जाता। ठीक बा, तू इतना खराब गाना गावता रू कि तारा खराब गाना के वजह से ना बिहार के लड़की के साथ बलात्कार होताटे। उहे बलात्कार तारा संगे हो जाई नु तो बुझा जाए कि तू कितना खराब गाना गावत रही और कितना निमन तू काम करता रहू। ठीक बा, यही से अश्लील गाना गावल तू बंद कर। ठीक बा, ना तो एक दिन तोहरो ऊपर बीती नु तो बुझा जाए कि एगो गरीब के बेटी के साथ बलात्कार होता नु तो एगो गरीब बाप के कितना तकलीफ लागता, उ तकलीफ तोहरो बुझा जाए। बुझा गए, अश्लील गाना गावल बंद कर, ना तो जितने अश्लील गाना गईब उतने कस के रेलेम हम। इतना ना रेलेम जे साफ बर्बाद कर देम तारा के। अश्लील गाना गावल बंद कर। ठीक बा, जितने अश्लील गाना गईब उतने रेलाई होखी तार, जबरदस्त रेलाई होखी। ठीक बा, अश्लील गाना गावल बंद कर। तारा अश्लील गाना की वजह से बहुत बिहार के नुकसान होताटे। सभी कलाकार से कह चाहता नहीं, जितना भी बा भोजपुरी इंडस्ट्री में काम करे वाला लेडीज जेंट्स सभी कलाकार से अश्लील गाना गावल बंद कर लो। अश्लील सीन जौन बाटे उ देखावल बंद कर लो। ठीक बा, ये सब से बिहार बर्बाद होताटे। बिहार के लइका लड़की सब बर्बाद होता रसन। तो ये सब के बंद कइल जाओ, अश्लील गाना बंद कइल जाओ। अश्लील फिल्म में जैसे वीडियो में सीन देखावल जाताटे अश्लील, उ सब बंद कइल जाओ। ठीक बा, ये सब के वजह से बिहार बर्बाद होताटे। तो बिहार के बचावे के प्रयास कइल जाओ।